ज्वजलपा सकसितं, जि खः रञ्जना सितिखु, ख्वपयाम्ह कलाकार खः। जिगु भाषायात चाहिँ म्वकेगु कुतः याःम्ह छम्ह कलाकार नं खः। अले लिसें लिसें थ्व संकिपा क्षेत्रखँयात नं माया यानादीम्ह कलाकार नं खः। थौंकन्हय् जि प्रोफेसनल चाहिँ डान्स खः जिगु, स्कुलय् चाहिँ आबद्ध जुयाच्वनागु दु। अले चिचिधिपु मस्तय्त चाहिँ डान्स यानाच्वनागु दु। लिसें लिसें चाहिँ छगू निगू संकिपाखँय् नं अभिनय यानाच्वनागु दु। आः न्हूगु चाहिँ जि छगू ड्रामा कम्पिटिसन जुयाच्वंगु दु युट्युबय् नं, छिकपिन्सं स्वयादिया फइ। व चाहिँ झीगु मांभाषा चाहिँ गथे यानाः म्वाकेगु धइगु पति छगू सन्देश बियाः चाहिँ व ड्रामाखँय् चाहिँ आबद्ध जुयाच्वनागु दु। थ्व नेपाल भाषाखँय् चाहिँ दुहां वयागु चाहिँ जि 10 वर्ष दत। थ्व 10 वर्षखँय् नेपाल भाषा जक मखु, विभिन्न भाषाखँय् नं आबद्ध जुयाच्वनागु दु। लिसें लिसें चाहिँ थ्व नेपाल भाषाखँय् गथे यानाः वयागु, गथे जुयाः वयागु चाहिँ छम्ह दाइ दु, व दाइया पति ल्हाः दु यक्व। व दाइनं चाहिँ जितः थान्थ्यंक थ्यंकेत चाहिँ ग्वाहालि याःगु खः। वय्कःया नां जि गबलें लुमंके फइ मखु। वय्कः खः ख्वपयाम्ह हर्के माइला, हरकृष्ण दुवाल धयाः चाहिँ दक्वसिनं माःसि। वय्कःयात चाहिँ जिं न्ह्यागु थासय् वंसां, जिं न्ह्यागु ज्या याःसां वय्कःयात जिं गबलें लुमंके फइ मखु। जि दक्वसिबय् थ्व नेपाल भाषाखँय् दुहां वयेत चाहिँ लिदंसा धइगु छगू चलचित्र, ख्वपयापिं दाजुपिन्सं चाहिँ मिले जुयाः दय्कूगु खः। व चलचित्रखँय् चाहिँ मांया भूमिका म्हितागु खः थ्व 10 वर्ष न्ह्यःने। उकी चाहिँ दक्वसिनं चाहिँ जिं यानागु पति अभिनय बांलाः ताल, अले अथे हे जुजु चाहिँ न्ह्यःने वयागु खः। आः अप्वः चाहिँ जि रिसेन्टली स्कुलतय् नं स्यनेमाः मस्तय्त मखु ला। अले अथे झ्याउरे, टिपिकल डान्सत, अले भरतनाट्यम, चर्या। आः चाहिँ ख्वपय् चाहिँ जिं चाहिँ महाकाली डान्स चाहिँ अप्वः यानाच्वनागु दु। अब म्युजिक भिडियोखँय् चाहिँ यक्व ई बीमाः, छन्हुखँय् नं सिधीगु मखु ला। अले थःत बांलाःगु पारिश्रमिक नं दयाच्वनीगु। म्युजिक भिडियो धाल कि दक्वसिया यःगु व प्लेटफर्म नं खः। अकिं म्युजिक भिडियो व संकिपा ख्यलय् चाहिँ यक्व हे पाः। संकिपा ख्यलय् चाहिँ झी थःगु ज्यान मन दक्वं बियाः चाहिँ ज्या यायेमाः धाःसा, म्युजिक भिडियोखँय् चाहिँ रिसेन्टली थोरै समय बियाः जक चाहिँ झीसं दर्शक सामुखय् चाहिँ पब्लिसिटी जुयेत यक्व हे बांलाःगु ज्या खः। एकदमै पाः न्हापा व आः चाहिँ। न्हापा चाहिँ क्यामेरा छकः ज्वनाः चाहिँ त्वाथय् म्ये हाला हाला चाहिँ सुटिङ याइगु ई खः न्हापाया चाहिँ। अझ चिचिगु क्यानिस्टर चा क्यासेट छकः ज्वनाः चाहिँ वनी। आः चाहिँ सुटिङ यायेगु चाहिँ दुने, ख्वालय् छुं दाग दत धाःसा दाग छ्वपिउ, दाग तपिउ, मेकअप लिसें, लाइट लिसें, क्यामेराया टेक्निक लिसें चाहिँ तसकं हे बांलाः। व हे खुसी ताया जि, न्हापाया ई व आःया ई चाहिँ थुलि प्रगति जू, थ्व झीगु सकसिया हे ल्हाः दु थुकी। दु, यक्व संस्था दु ख्वपय् नं। ख्वपय् देशय् चाहिँ नगरपालिकां हे कलाकारपिन्त चाहिँ यक्व सम्मान यानाच्वंगु दु। नगरपालिकां हे जिमित चाहिँ न्ह्यःने वयेगु छगू ल्हाःपु नं क्यनाच्वंगु दु। लिसें लिसें यक्व संस्थात दु। थुकी एक हप्ता न्ह्यः नं ख्वप मिडिया सर्कल धइगु पति छगू संस्थां चाहिँ कलाकारपिन्त चाहिँ म्वकेगु अले कलाकारपिन्त न्ह्यःने यंकेगु ज्याझ्वः नं छगू यानादिल, छिकपिन्सं स्यू व ज्याझ्वः। अयो संस्थात यक्व हे दु। व संस्थाके गुलि नं संस्थात चाहिँ दया नं दुने अथें च्वनाच्वंगु दु। तर व संस्थापिन्त गथे यानाः पिता हयेगु धइगु चाहिँ जिमिसं नं कुतः यानाच्वनागु दु। पारिश्रमिक से झीगु थ्व संकिपा क्षेत्रखे नां दइ जुयाच्वन का। पारिश्रमिक ला थःम्हं नं गुलि अछिं यात उलि दइ जुल। तर झीगु छेँ जः न्ह्यःने ज्याकेत चाहिँ पारिश्रमिक चाहिँ मगाः। तर मगाःगु चाहिँ व थःगु थासय् द, तर दर्शकपिन्सं म्हसीगु चाहिँ पारिश्रमिक से तःधं जितः ला। छेँ परिवारं चाहिँ गुलि तक ग्वाहालि दु धयाः छिं न्यनादिल। न्हापाया ई व आःया ई यक्व हे पाः। न्हापाया ईखे चाहिँ थ्व प्याखं ल्हुइबलय् धाल कि हे बाः मांपिन्त मन दइ मखु। प्याखं ल्हुइ धाल कि व मस्तय्त सुनां धाः वइ, सुनां काः वइ धयाः बाः मांपिन्त यक्व टेन्सन जुइ। जि थ्व डान्स सब्जेक्ट कयाः ब्वनागु नं बाःनं मस्यूका, बाःनं मेगु कलेजय् भर्ना यानाबिया, व कलेजय् मवंसे पीके कलेजय् जोइन जुयागु खः। जब जि डान्स कम्पिटिसनखे फर्स्ट लानाः चाहिँ पत्रिका पिहां वल, अबलय् तिनि सिला जिमि बाःनं चाहिँ व क्षेत्रखे जि च्वं धयाः। अबलय् व सियाः नं जितः जिमि बाःनं थुलि दाल, थुलि दाल कि डान्स फिल्डय् वना धयाः। आःया फिल्ड थःगु मखु। आःया फिल्ड चाहिँ मां बाःनं हे मस्तय्त चाहिँ डान्स फिल्ड लिसें, एंकरिंग लिसें, वय्कःगु पति ट्यालेन्ट लिसें दक्वं चाहिँ प्लेटफर्म बियाच्वंगु दु। उकिं जिमि मां बाःनं चाहिँ न्हापा चाहिँ उलि सपोर्ट मरु। मरुसां नं अथे मेपिन्सं छुं धाल धाःसा चाहिँ मेपिन्त चाहिँ बांलाःगु खँ न्ववानाः चाहिँ सपोर्ट यानातःगु दु। जि नेवाः क्षेत्रखे मवः जूसा चाहिँ जिमि मांबाःयात सेवा यायेमाः छम्ह सेवकया रूपं जुइ जि। आः नं जितः इच्छा दु, छगू संस्था दय्काः चाहिँ थ्व जि लाय् वनीबलय् अजि बाज्यापिं, नि मखाक, जे होस्, प्वाः द्यांलाक च्वनाच्वंपिं अजि बाज्यापिं खन कि आः नं मिखा ला ख्वबि वइ जितः। तर आः नं जिं व कुतः यानाच्वनागु दु। व कुतः लिसें लिसें तुं जि कला क्षेत्रयात नं न्ह्याकेगु कोसिस यानाच्वनागु दु। यदि जि कला क्षेत्रखे मवः जूसा छम्ह समाजसेवी जुइ। थ्व विषयखे चाहिँ थ्व तुतिलेगु ज्याझ्वः चाहिँ लाः चाहिँ लाःगु दु जितः नं। ख्वपय् निसें याये थ्यंक हे जि पासापिं दु मखु ला। पासापिं याये थ्यंकलिसें ख्वपे थ्यंक हे अझ तुतिलेगु ज्याझ्वः चाहिँ जुयाच्वंगु दु। तर जक्से तःधंगु छु खँ धाये माःसा झीसं थुइके माःगु खँ चाहिँ थःगु मन चाहिँ बांलाके माः। थःम्हं स्वइपिं पासापिन्त चाहिँ थःगु नजर चाहिँ बांलाके माः। तर मेपिन्सं तुति लुला, ल्हाः लुला धायेवं चाहिँ झीसं थ्व ज्या, झी यानाच्वनागु ज्या चाहिँ स्टप याये मज्यू। उकित चाहिँ इमित क्यनेगु थें च्वंक हे न्ह्यःने वनेमाः। जक्से तःधंगु खँ हे थःगु मन खः, मन बांलाके माः। एकदमै बांलाःगु रेस्पोन्स दु। ख्वताबजि नं चाहिँ रञ्जना सितिखु धायेमा छ हे खः धाये चाहिँ ख्वताबजि नं चाहिँ म्हसीकेगु यक्व ग्वाहालि याःगु दु जितः चाहिँ। उकी चाहिँ जिं सुरेन्द्र दाइयात यक्व यक्व सुभाय् देछाये, लिसें लिसें भोगेन्द्र दाइ, रुमन दाइ, नील दाइ, वय्कःपिन्सं दक्वसिनं ग्वाहालि यानाः चाहिँ थ्व पब्लिकखे चाहिँ थ्व रञ्जना नं चाहिँ ख्वताबजियाम्ह बांलाःम्ह कलाकार खः धाये चाहिँ म्हसीकेगु वय्कःपिन्सं ज्या यानादीगु दु। ल्वःमंके मफु घटना छगू दु, जिं गबलें ल्वःमंके मफु। जि ख्वताबजि सुटिङ हे यानाच्वना उबलय् नं। व चाहिँ कीर्तिपुर बाघ भैरवय् चाहिँ सुटिङ जू। 3 महिना लिपा चाहिँ जिगु सुटिङ जू, ब्रेक जुयाच्वंगु चाहिँ 3 महिना लिपा चाहिँ जि सुटिङके वनाबलय् चाहिँ मान दाइ धायेमा व जि चाहिँ सुटिङखे नापं ल्वः, वय्कःया व जिगु टेक छगू तुं टेक। वय्कलं टेक ननं ननं वंबलय् जि नं चाहिँ उकी एकदमै टेक ननं ननं वंबलय् अबलय् टाइमय् क्यामेराम्यान दाइ झी तिलक थापाज्यू दु नि, वय्कलं छकः म्हुतुलाःगु चाहिँ जि गबलें ल्वःमंके फइ मखु। न्हिच्छि तक जिगु मिखा ला ख्वबि वये च्वंगु, वय्कलं अज्याःगु रियाक्सन क्यं। तर अथे चाहिँ जि चाहिँ धायेन नि सुटिङया इलय् चाहिँ व चाहिँ जि गबलें ल्वःमंके फइ मखु जिं। थुलि म्हुतुलाःगु, थुलि म्हुतुलाःगु जिं गबलें ल्वःमंके फइ मखु। जि नं उलि पोख्तम्ह कलाकार ला मखु, जितः चाहिँ, जिं धायेन नि, जि हिरोनी जुइगु नं म्हितू मरुनि थन तक। जितः चाहिँ छगू क्यारेक्टर भूमिका चाहिँ मन्त। जस्तै बुढी जुयासां जितः पब्लिकं म्हासीगु भूमिका मन्त। अथे जि थाना न्हूपिं वइपिं कलाकारपिन्त छु धाये मस्ति वल धाःसा, अभिनयखे पोख्त जुया झासँ। अले थौंकन्हय् ला न्हापा थें मखु, थौंकन्हय् उति कला क्षेत्रखे चाहिँ क्वभन्दा क्व कम बाल कार्यक्रम धाःथें कम्पिटिसन ला यक्व हे दु। दक्वं सय्काः जक थ्व क्षेत्रखे झाया निंतिं थौंकन्हय्‌पिं न्हूपिं कलाकारपिन्त इनाप यानाच्वना। एकदमै माः थ्व संकिपा ख्यलय् ज्याझ्वः चाहिँ एकदमै माः, छाय्धाःसा थौंकन्हय् चाहिँ न्हापा थें छगू निगू दय्केगु जक संकिपा मखु। संकिपा चाहिँ छु छु जुयाच्वंगु दु, संकिपा छु छु वइत्यंगु दु धयागु झी थज्याःगु प्रोग्रामं जक सी, छाय्धाःसा छेँय् मांबाःपिं, अजिबाज्यापिं नं थ्व हे ज्याझ्वः स्वयाः चाहिँ, ए, थ्व फिल्म वइत्यंगु दु नि धयाः चाहिँ थज्याःगु प्रोग्रामं सीकेगु। अकिं थज्याःगु प्रोग्राम चाहिँ एकदमै इम्पोर्टेन्ट। छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछाये। जिगु मनया खँ चाहिँ थन दर्शक महानुभावपिन्त चाहिँ न्यंकादिल, थ्व प्लेटफर्म बियादिल। शैलेश डंगोलज्यू, छितः नं यक्व यक्व सुभाय् देछाये। अले थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकल सकल दाजुकिजा तःकेहेँपिन्त नं जिगु दुनुगलंनिसें सुभाय् देछासें थौंया थ्व ज्याझ्वलं ब्वयावने। सुभाय्। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया न्‍याता त्‍याः ताः इलय्, न्हिनसिया 12 ताः इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय।